हिंदी भारत माता के बिंदी हे, एकर ज्ञान तो सबला होना जरूरी हे, पर छत्तीसगढ़ में रहि के छत्तीसगढ़ी बोली ला भुला दन, ये भी उचित नहीं हे भैया। देखो, अपन अपन जगह में सबके महत्व हे। जैसे दुनिया भर में रुपया पैसा नोट के बड़ महत्व हे, नेता मन करा एक एक वोट के बड़ महत्व हे, गरीब के घर में कोदो कनकी के घोंट के बड़ महत्व हे, साधु संत मन करा लंगोट के बड़ महत्व हे, छेवरिहा दवई बर जैसे फर पिपरा अउ सोंठ के बड़ महत्व हे, वैसने छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी गोठ के बड़ महत्व हे। बड़ा नीक लागथे गा, बड़ा मिठाथे छत्तीसगढ़ी बोली ह। जैसे ढंग ले बिहनिया बिहनिया ले चाय बने लागथे, नहाए के बेरा लाइफबॉय बने लागथे, नोनी के नाक म नथनी बने लागथे, जैसे बासी म चटनी बने लागथे। शहर म भेलई बने लागथे, गाल म करिया तेलई बने लागथे, नता म जैसे साढ़ू बने लागथे, मांदी मेला म लाड़ू बने लागथे। संगवारी म हमजोली बने लागथे, हमजोली के ठिठोली बने लागथे, डोकरी म ममदाई के ओली बने लागथे, वैसने छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी बोली बने लागथे।